नमस्कार प्रणाम भैया लोग, स्वागत करते हैं रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में, जेकर नाम संगीत सिखाऊंगा। तो हाँ भैया लोग, आज रउआ लोग खातिर लेके आ गए बनी हिंदी ट्रैक पे लव सॉन्ग मैटर। हाँ भैया, मैं तुम्हारा साथ हूँ जिंदगी भर, तुम मेरे साथ हो। तो हाँ भैया, यही ट्रैक पे रउआ लोग खातिर लेके आ गए बनी लव सॉन्ग मैटर। बहुत ही प्यारा सॉन्ग बा। अगर अच्छा लगी तो वीडियो के लाइक मारे हम लोग। तो चले लोग भैया, बिना स्किप के वीडियो स्टार्ट करल जाओ। तो हम भैया एक बात और कहल चाहें कि अगर वह सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी भैया लोग। तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी लोग। तो चलिए भैया लोग, वीडियो स्टार्ट करल जाओ। तो चलिए भैया लोग, एक नज़र पढ़ लेवल जाओ। मिले के खातिर ससुरा में अइला, इका तू कैला ह काम, ऐसे तू कोरा में धर न यरऊ, भइल बा अबही शाम। ये दो बार आई भैया लोग। मिले के खातिर ससुरा में अइला, इका तू कैला ह काम, ऐसे तू कोरा में धर न यरऊ, भइल बा अबही शाम। लागत ताकि कके तू छोड़बा, जानू हमके बदनाम। तो चले भैया लोग, रउआ लोग का डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए। मिले के खातिर ससुरा में अइला, का तू कैला ह काम, ऐसे तू कोरा में धर न यरऊ, भइल बा अबही शाम। हो मिले के खातिर ससुरा में अइला, का तू कैला ह काम, ऐसे तू कोरा में धर न यरऊ, भइल बा अबही शाम। लागता है कि कके तू छोड़बा, जानू हमके बदनाम। लागता है कि कके तू छोड़बा, जानू हमके बदनाम। तो उम्मीद करता नहीं भैया लोग, रउआ लोग का मैटर अच्छा लागल हो तो भैया को वीडियो के लाइक कर दी लोग। अगर हमारे चैनल पर नया बने तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दी। खाली मुखरे लिए नहीं भैया लोग, इस सॉन्ग ये सिंगर भाई के चाहिए डिस्क्रिप्शन में नंबर दियल बा, कांटेक्ट कर सकेलन, कमेंट में बता सकेलन अगला गाना के पर लिखे के बा, कमेंट करके बताएं लोग भैया लोग। तो चलिए मिलल अगले वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।